छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजन कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर यूट्यूब चैनल न्यूज़ 36 लाइव ला सब्सक्राइब करव अउ बेल आइकन ला दबावव। जय जोहार। बड़का समाचार के बाद अब बेरा हे खबर छत्तीसा के। बिलासपुर जिला के रहइया बिहनिया 5 बजे ले अपन बनाए दिया ला गांव-गांव म बेचे बर साइकिल म झोला अउ कैरेट म दिया धर के कैरियल म रख के बेचे बर निकलथे। पानी बादर म कांपत-कांपत गांव म जाके दिया बेचथे। फेर रविशंकर के बनाए दिया ह नइ बिकत हे, काबर के आजकल बाजार म आनी-बानी के चाइना ब्रांड झालर, चाइना बिजली अउ प्लास्टिक के बने दिया ला जादा पसंद करत हे। तेकर कारण कुम्हार मन के दिया नइ बिकत हे। गरीब कुम्हार मन के बनाए दिया ला अगर लोगन नइ लिही, त कइसे ओमन के जिनगी चलही? एकर बर कुम्हार परेशान हे। दिया बेचने आ रहे हैं, दिवाली की शुभकामना में दिया ले आए सब और ले नाम दिया है। कितना दर्जन में बेचते हैं आप? ये दिया हम 10 रुपये दर्जन में बेचते हैं। अच्छा, ये ला बनाए में कितना टाइम लग जाता है आप मन ला? ये बनाए में आओ 5.5 मिनट लग जाते हैं। और यहाँ इसने लिया, सब जन लेवा। अच्छा, आजकल जो आप मन के दिया कतेक बिकत हे? प्लास्टिक के ज्यादा खरीदत हे जनता मन, कि आप मन के एहू ला खरीदत हे? ये ज्यादा नहीं खरीदे इसको, प्लास्टिक के जो लेवत हे। काम हमारा कम होत हे, बिक्री कम होता है, इसने लेवे सब और बेचावा है तब तो काम के है।